बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ कथे ना वो सरकार हा, कामे पढ़ाबो हमर बेटी बेटा मन ला? बताओ, उहाँ तो स्कूले नइ हे सरकारी, अउ प्राइवेट पढ़ाए का औकात नइ हे। डबल मंजिल में दे हे, ए दे मोर देरानी कोरी देख, पैर ल दिखा दे, वो कैसे चघही बता? डबल मंजिल में कैसे चघही? सबसे पहली मुद्दा त इही हरे। त हमन बोल दे हन सीधा बाय कि हमला कल से कल तक बताओ, नहीं परसों हमन बैठबो ते उठन नहीं। कलेक्ट्रेट में? हाँ, कलेक्ट्रेट में ही। चूल्हा वूल्हा सब तो टूट टाट गया, तो कुछ भी नहीं बना। नहीं बना रहे कुछ भी, हम लोग बनाए ही नहीं है खाना, के नहीं देवर है, इसमें कैसे चल रहे हैं बच्चे लोगों का। आगी बारथन छेना लकड़ी सकेल के, त उहाँ तो ओकर सुविधा च नहीं है। गैस हमन भरवा सकबो, स्थिति हमन गैस भरवा के बे का बताओ। और घर देखोगे तो वो रहने के लायक नहीं है, हमारे तमान नहीं आ रहा है। वहाँ तो अभी बिजली कनेक्शन वगैरह भी कुछ नहीं है ना? नहीं है, बिल्कुल नहीं है। हमन ला हमर फूटा घर, नवा घर ला फोर देस, मिटा देस, अब हमला घर बना के देबे। हमारे गौ माता है, गौ माता बाहर में घूम रहे हैं, आप देख सब भटक रहे हैं। हाँ, तो हम लोग उसको कहाँ रखेंगे? मैं अनुज शर्मा ले एक बार बोलत हाबो कि अपन बहिनी अउ अपन दाई अउ अपन डौकी तीनों झन ला धरे, अब एक रात वहाँ रहे देखे। 29 जून 2026, छत्तीसगढ़ के नकटी गांव के लोग कभी नहीं भूल पाएंगे। ये उनके लिए एक काला इतिहास जैसा दिन बन चुका है। सुबह 4 बजे से जो जेसीबी और जो घर तोड़े गए, ये सब कहानी आपने कवरेज के माध्यम से तमाम चैनलों में देख ली होगी। सीजी भास्कर में भी आपने तमाम खबर देखी होगी, किस प्रकार से शासन का जो भी प्रक्रिया रहा है, जो भी उन्होंने किया है, वो सब आपने देखा होगा। आज जो है 1 तारीख है, 1 जुलाई 2026 है। आज पूरे गांव के लोग एकजुट होकर पहुंचे थे कलेक्ट्रेट रायपुर में और वहां पर अपनी बात रखने के लिए पहुंचे थे और वहां पर भी शायद बात नहीं बनी है। इसीलिए जो मकान इनको दिया गया था वो भी इस स्थिति में दिया गया है जहां पर शायद कोई इंसान रह नहीं पाएगा। चौथे मंजिले जैसे मकान पे जहां पर ना लाइट है, ना बिजली है, ना कोई व्यवस्था है, ऐसे जगह पर वो सब छोड़कर ये वापस अपने गांव नकटी में आ गए हैं और ये लड़ाई हो सकता है आने वाले समय में लंबी चले। आप ये महिलाओं को देख रहे होंगे पीछे तस्वीर में, इनके चेहरे उदास हैं, बेबस हैं और अब शायद ऐसा इनको लग रहा होगा कि अब खोने के लिए हमारे पास कुछ नहीं बचा है। जो भी जमा पूंजी थी, थोड़े बहुत मकान बनाए थे, बच्चों को पढ़ा रहे थे और जो भी रोजी रोटी चल रही थी, खेती किसानी चल रही थी, वो चल रही थी। अब इनके पास कुछ नहीं है। दीदी, आप मन सब आज कलेक्ट्रेट गे रहे हो, वहां पर का होइस हे आज? बैठे रहेन दिन भर। गे हन दू तीन घाव ऐसे हे हा। कलेक्टर हा। कलेक्टर नो हे ओकर। पीए हा, पीए हा। वहाँ के जो जिम्मेदार अधिकारी होही। ओकर जो भी हे, वो आइस हाबे बाहर में, अउ 8-10 जन ला बुलाइस हाबे, त हमन नहीं जान, जो भी बात करना हे, त इही कन करा, वैसे कहिके। तो अभी रात में आ रहिस ओहा, तब वो ह बोलिस हाबे, "मुँह अखरा मत बोल, लिख के दे," ऐसे कहिके। हमन लिखे रहेन ऐसे भी टूटेच हे तेला पूरा दुनिया अउ संसार जानत हे, है ना? त दे हन लिख के, तब हमन बताओ तुरंत ऐसे कहे हन। त सब बांधते अंते हाबे, तब बात करके बताबो ऐसे कहिसे। त हमन बोल दे हन सीधा बाय कि हमला कल से कल तक बताओ, नहीं परसों हमन बैठबो ते उठन नहीं। कलेक्ट्रेट में ही? हाँ, कलेक्ट्रेट में ही बैठबो हमन। पूरे गांव के मनखे मन गे रहे? हाँ, पूरा गांव के मनखे गे रहे। तो जो मकान दे हे, भारी एकरो चर्चा चलत हे कि मकान दे दे हन, ओकर बाद गांव वाले मन ला सुविधा भी हो गे हे। तो मकान की स्थिति एक्चुअल में का है वहाँ पर? आप मन नहीं पहुँचे हो का भैया? मैं पहुँचे हूँ, लेकिन जो गांव वाले मन फील करत हे ना चीज ला, तकलीफ ला, ओला बताओ दीदी। हमन का फील करत हन, तो फील के त हमन एहेच नहीं कर सकन ना, कोई वर्णन नहीं कर सकन। हाँ, डबल मंजिल में दे हे, ए दे मोर देरानी खोरी देख, पैर ल दिखा दे, वो कैसे चघही बता? डबल मंजिल में कैसे चघही? सबसे पहली मुद्दा त इही हरे, है ना? और दूसरा मुद्दा ये हरे कि हम अतका सुंदर घर बना रहे हन, तेला टोर के छेरी कुरिया ल दे हे। अब वो छेरी कुरिया में 15 हम परिवार हन, तेला एक ठन कुरिया मोइलात हे। कैसे रबो बता? सही बात है। कैसे रबो 15 परिवार? मैं बड़े हरों, मोर पति हे, अउ मोर पीछू में दू झन देरानी हे। देरानी मोर पति ल जेठ मानही ना, कैसे रेंगही वो घर में? छेरी कुरिया में रेंगही कैसे बता? एक ठन हाल, एक ठन कुरिया, अउ उही में परछीच में हे दे हे लेटरिन, अउ उहीच में किचन हे रांधे के। अउ हमर मन कन गैस मेस नहीं हे, त हमन इहाँ रथन, त चूल्हा चौकी रांधथन, है ना? आगी बारथन छेना लकड़ी सकेल के, त उहाँ तो ओकर सुविधाच नहीं हे। गैस हमन भरवा सकबो? स्थिति हमन गैस भरवाए के बे का बताओ? घर टोर डरे हे तो दुनिया लूट गे हे हमर मन के, त हमन गैस भरवाए के हमर स्थिति हे, हमन तो चूल्हा चौकी में रांधने वाले हन, है नहीं? त कैसे रबो मैं? मैं अनुज शर्मा ले एक बार बोलत हाबो कि अपन बहिनी अउ अपन दाई अउ अपन डौकी, तीनों झन ला धरे, अब एक रात उहाँ रहे के देखे। बस मैं यही कहत हूँ। कैसे प्लाट देहन हमन 1 लाख के बोलत भाई, तो 1 लाख के प्लाट में एक रात रहे के देखे। बस मैं यही बोलत हूँ। तब थोड़ा असलियत समझ आ जाए। समझ आ जाही ओला कि कैसने प्लाट दे हे तेला। ना उहाँ बिजली हे, ना पानी हे, कोई चीज के व्यवस्था ही नहीं है। अउ कुछ दिन के बाद में हमन उहाँ रेंट देबो, रेंट देबो 2500-2600 जो भी रही तेकर, पानी के अलग, बिजली के अलग, त का दिस हमन ला? मान लो तो पूरा कमाना यही है, हाँ, तो बताओ। कहाँ से फिर वहाँ थोड़ी ना कमा पाओ? बता, का कमा पाहू कथस भैया, वहाँ कोई चीज के बेसाव नहीं है, कोई चीज के बेसाव नहीं है, न तीर तखार में। हमन ए दे जाथन, माना के हम रेंगत चल देथन कमाए बर, हमर ददा भाई मन ह रोजी शुरुआत के आदत हे त। है नहीं? रेंग, अउ तीर हे ना गा, ए त आगू म तीर हे, कमाऊ हे, हमन चल देथन रोजी रोटी कमाए बर, ठीहा पानी कमाने वाला तान हमन ह। त चल देथन उहाँ कमा के लान लेथन हमन लोग लइका बर पोसे बर। अउ उहाँ कोई जगह कमाए के कोई बेसाव नहीं है। कामे हमर लोग लइका के पेट भरबो। अउ सबसे बड़े मुद्दा के बात, हमर लइका मन ला पढ़ाबो कहाँ, ओती सरकारी स्कूल नहीं है। कामे पढ़ाबो बता? बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ कथे ना वो सरकार हा, कामे पढ़ाबो हमर बेटी बेटा मन ला? बता, उहाँ तो स्कूले नहीं है सरकारी, अउ प्राइवेट पढ़ाए का औकात नहीं है, है ना? हमन तो सरकारी में पढ़ाथन, कमाने खाना आदमी मन ह, कहाँ कहाँ 1000-2000 पैसा। हाँ, नकटी गाँव में स्कूल है भाई, पढ़ात उहाँ हमन लइका मन हा, सब ला अभी भर्ती कर डरे हन। तो अभी तो सब छूट गए होही अभी तो उधर। अभी जातेच नहीं है, बर्बादे हो गए हन, त कहाँ जाही? अभी सब लइका मन कहाँ है अभी? अई अब कहाँ रही? अब जो पड़ोसी घर, अब जो जाए लगी ते रखे बेचारा मन लइका मन ला। अब यहाँ तो नहीं रह कर सकत अब अंधेला में। अब छोड़े छोड़े हैं अपन के ये देख के। वो मन समझिस अपन दुख, वो मन नहीं समझते दुख तकलीफ ला। त सुता अपन ऐसे ये में लोग लगे सुते तिरपाल में। अउ कैसे कर देख ले, तिरपाल में सुते सुते हे बा। अब ऐसे जिंदगी जीबो ना। ये आप मन देख सकते हो कि अभी जो ये तस्वीर है, ऐसे ही सब अभी सुतत हे। तो अभी खाए वाए बर कैसे करत हो सब? खाना बनाए के व्यवस्था? खाना नहीं बनान, जे दया आ जाथे, ते लान के दे देथे। हाँ, अभी जे दिन ले टूटे घर ह, ते दिन ले कांग्रेस सरकार भैया मन ह लान के संझा बिहनिया मंझनिया देवत उही मन ह। चूल्हा वूल्हा सब तो टूट टाट गया, तो कुछ भी नहीं बचा। नहीं बना रहे कुछ भी, हम लोग बनाए ही नहीं है खाना, के नहीं देवर है, उसमें कैसे चल रहे हैं पर बच्चे लोगों का। पानी तक कुछ नहीं, तो काला खाएंगे ऐसे हालत में, कुछ खिलाए भी तो नहीं सकते। पानी भी अभी, खैर, अब तो उम्मीद ही नहीं। जा रहा है तो खाना कहाँ से, और खाना कौन देगा हम लोग को? बस। तो आज अधिकारी बोले हैं कि आज का समय दो, रात भर का। बस वही बोला है, समय दो रात का करके बोला है। अब देखो क्या बोलते हैं। तो बाकी सियान मन सब कहाँ हैं अभी यहाँ के? बाकी सियान सब आसपास में बंट गए ना। अब वहाँ से अभी इस कलेक्टर ऑफिस से थोड़ा अपन अपन घर टूटे हे ते डहन गे हेबय। तिरपाल ला तान के रखे लइका मन ह हेबय, धन नहीं के गोहिल देखे बर गे हे। फिर अभी इकट्ठा होही ये जगह, यही कर सकला के सुतबो ये दे, दे बचे हाबय मंच बनाए ते ह। तो कल कब तक के वेट करना है फिर? अब 24 घंटा के दे हेबय, वही ला अब देखत हन। फिर का बोलथे, का करथे, निकालही समाधान। हाँ। हाँ दाई, बता। का बताबे दे, तभी कलेक्टर ऑफिस ले आवत हन। अब परसों 11 बजे जाबो कि बोल के आए हन, 24 घंटा के समय मांगे हे। मांगे हे समय। हाँ। हमू मन केहे हन 24 घंटा के समय हमन देत हन। अब परसों जुआर हमन 11 बजे आबो, त वो दिन हमला हमर मांग पूरा करबे, हमन अब छोड़न नहीं ओ दरवाजा ला केहे हन, जब तक हमर मांग पूरा नहीं करबे। हमन ला हमर फूटा घर, नवा घर ला फोर देस, मिटा देस, अब हमला घर बना के देबे, हमर जे जगह में रहिन उही जगह में, ऐसे बोल के आए हन ओला। का बोलिस हे फिर? चाहिए बोले। का बोलिस हे फिर? तो 24 घंटा के टाइम दे हे ना, कोनो ओकर अधिकारी आ रहिस हे, ऐसे बात नहीं है। तो 24 घंटा के समय में। अगर नहीं मानिस बात ला या मांग ला तो फिर आगे? वो कैसे नहीं मानही? हमर घर ला टोरे तब बना के भी दिही। हाँ। चलते रहेगा, तिरपाल तान के आंदोलन चलही अउ इच कर रेबो हमन। टूटा टूटा अउ वो टोरे त वो दिही भी। हमारे आगे घर नहीं है तो हम कहाँ जाएंगे? हमारे तो उतनी औकात नहीं है कि हम कहीं भी रह सके किराए में। तो हमारा पुरखा का जमीन छोड़ के कहाँ जाएंगे? जमीन बेच के कुछ भी कर घर बनाया है। क्या विधायक का घर नहीं है क्या? एक नहीं, दो चार घर है। तो विधायक का घर नहीं है तो कैसे विधायक बन गया वो? वो अभी शंकर नगर में है घर, हैं, और इधर नया रायपुर में मिला है, उसका पूर्वज का घर है पहले से, और कहाँ जाएंगे हम, हैं? अब हम तीन भाई है, तीन भाई में हमारे बहू कहाँ रहेगी, कहाँ रहेगी? एक रूम में नहीं रह सकते ना हम लोग। और घर देखोगे तो रहने के लायक नहीं है, हमारे सामान नहीं आ रहा है। वहाँ तो अभी बिजली कनेक्शन वगैरह भी कुछ नहीं है ना? नहीं है, बिल्कुल नहीं है, बिल्कुल पानी का नहीं है ना, घर नहीं है। ऐसा कि हम कहीं भी रोड में रह सकते हो, ऐसा टाइप का है। जैसा कि शहर में अच्छा, यहीं रह लेते हैं। हाँ, रेलवे स्टेशन में जैसा रहते हैं ना, वैसे ही है। तो बोला था और पानी के लिए। वो लोग हम लोग को गुमराह कर दिए हैं पहले बार कि तुम्हारा घर है, उसके बाद में बोला नजूल है। तो भाई, हमारा नजूल रहता तो प्रधानमंत्री आवास क्यों देता? नहीं देना चाहिए। कितना आवास था नकटी गांव में? 20 घर, 25 घर था तो। हाँ, तो एक्चुअली क्यों देता? हम नहीं देना चाहिए था। हम 1,20,000 दे रहे हैं हम लोग उसमें अपना घर से, क्योंकि बढ़िया से रहेंगे करके हम लोग और कर्जा लेके लगाते हैं, तो नहीं हो रहा है ना। तो हम लोग कहाँ जाएंगे? यहीं रहेंगे। यानी आज 1 तारीख है, तो 3 तारीख सुबह 11 बजे तक का समय दिया है उन्होंने। हाँ, हाँ, उन्होंने दिया है कलेक्टर ने, और बाकी क्या होता है वो आगे के लिए जानेंगे। अब क्या बोल रहे हैं। आप लोग की लड़ाई जारी रहेगी? हाँ, जारी रहेगी, लड़ते रहेंगे। क्या है, हमारा भाई है, हमारे गौ माता है, गौ माता बाहर में घूम रहे हैं, आप देख सब भटक रहे हैं। हाँ, तो हम लोग उसको कहाँ रखेंगे? एक घर में रख सकते हैं क्या, एक रूम में? गौ माता तो आपका जो है वो हिंदू का मेन होता है गौ माता, कहाँ रखेंगे ये बताओ? आज माँ जो है सड़कों में आ गई है। हाँ, आ गई है। तो हिंदू के नाम में वो खुद कलंक है। ये सरकारी जमीन है, सरकारी जमीन है ना, छुड़वा दिए। जब सरकारी जमीन है, एक खंभा ल काबर गड़वाइस होही, पानी टंकी काबर बनवाइस होही, इंदिरा आवास के घर ला ए मेर काबर बनवाइस होही? ये सब तो योजना के तहत बने हैं। हाँ, योजना के तहत बने का? अभी के डेट में कहाथे, अब सब ले टोर फोर के रेंग दी, तो काबर ये अतका कनेक्शन ला काबर दिस होही हो? हैं? बस्ती बनही कहिके दिस होही का? आगे में सरकारी अउ जमीन है नेता मन के। सर, ओकर का ए लगानी है का? हम लोग भाजपा से पहले से हम लोग बसे हैं यहाँ। बाहर भाजपा तो अभी 15 साल अभी राज कर रहे हैं ना, अभी ये तब पहले बसा था, जमीन है। उसके पहले के हम लोग हैं। भाई, जब परिया जमीन कई साल से बसे हैं, 25 साल, 40 साल हो गया। ते बिजली खंभा वाला काबर दिस होही हो? अउ कुछ बोलना है दाई? गाय गरवा तो सब सब हमर गाय गरवा घूमत हे एती ओती। पांच ठन हेवय हमर घर गाय। तोर घर में बस? हाँ, नहीं, सब घर हेवय, मोरे घर बस नहीं। हाँ। तुम्हर घर में पांच ठन? हाँ, हमर घर पांच ठन हे, बछरू हे दू ठन। परसों के दूध वो सब वही करा अपला खपला गे, चावल उवल में दूध दही सब हो गे, लटर पटर। रखे के जगह नहीं रहिस ना। आखिरी में युवा भाई मन से भी बात कर लेथन। कौन कौन है भाई? तुमन स्कूल जाइए कोई है का? या कोई पढ़ाई करिया है? कोई नहीं है। तो तुमन अभी कैसे करू, मतलब पढ़ाई लिखाई बर आगे तो पढ़त तो हो का कि छूट गए पढ़ाई? पढ़ाई लिखाई छूट गए। पढ़ाई लिखाई अब काला पढ़बो भैया, अब घर हर फूट के पूरा, तब पढ़बो काला बता ना। हाँ। सही बात है। हमर मन के पूरा भविष्य ही खराब हो गया भैया। अब जिंदगी भर किराया घर में रहे लगी। कहाँ कमा सकबो, काला कमाबो, काला बचाबो, काला हमन। मालिकाना हक तो गया। गया। अब शादी करे के उमर हो गया, हम लोग लड़की भी नहीं दी कोनो। अभी रिश्ता के लिए खोज रहे थे? अभी खोजे नहीं रहे, इस सीजन में होती शादी, अभी 26 साल है एज में। करे रहते। हाँ। एक साल में। हाँ। कौन दी लड़की वड़की भी नहीं मिला, पूरा भविष्य ही अंधेरा में चले गया हमारे मन के। तो ये स्थिति है यहाँ के नकटी गांव के। और आपन ला गौ माता ला दिखाथन, आओ आइए। गौ माता को अगर आप देखेंगे, ये सब का घर हुआ करता था, लेकिन अब जो है गौ माता भी बेघर हो गए हैं। और वाकई में देखिए, सरकारी प्रक्रिया क्या थी, क्यों तोड़ा गया, ये सब एक अलग विषय है। लेकिन घर टूटे हैं और घर जो दिया गया है, क्या ये इंसाफ है? क्या ऐसा ही सिस्टम चलता है? क्या ऐसी ही लोगों की तकलीफ़ को सुनी जाती है? आज सभी नकटी गांव के लोग जो हैं, ये देखो, छोटी सी गौ माता आज बेघर हैं। और अभी सड़कों में आप जैसे जानते हैं कि चाहे गांव हो, शहर हो, आवारा कुत्तों से भारी खतरा जो है छोटे बछड़ुओं को रहता है। अब ये भी एक दिक्कत जो है वो होगी। अब आखिरी में जो आपने पूरी खबर देखी, उसका कंक्लूजन ये है कि आज सभी गांव के लोग जो हैं वो पहुँचे थे रायपुर कलेक्ट्रेट में, कलेक्टर के पास अपनी बात रखने के लिए। जो प्रक्रिया 29 तारीख को सुबह 3:30-4 बजे से हुई, घर तोड़ा गया, इनको यहाँ से हटाया गया। हटाने के बाद जो नया रायपुर में जो मकान दिया गया था, वो शायद रहने लायक, शायद क्या, रहने लायक स्थिति ही नहीं है, क्योंकि आपने सब कवरेज में देखा है। और इस स्थिति के बाद ये लोग सब मिलकर कलेक्ट्रेट पहुँचे। कलेक्ट्रेट के यहाँ से जो जवाब आया है कि उनको एक दिन का समय मांगा गया है कि एक दिन का समय दीजिए, कुछ नया निवारण करा जाएगा। हालांकि ये सभी को पता है कि ये निवारण के नाम पर हो सकता है सिर्फ एक मजाक हो इनकी ज़िंदगी के साथ में। आगे जो भी इस पूरे विषय को लेकर होगा, नकटी गांव की आपको ग्राउंड रिपोर्ट सीजी भास्कर में देखने को मिलती रहेगी। इनकी समस्या दिखाने का काम हमारा है, बाकी जो प्रक्रिया है वो फैसला क्या आता है वो भी आपको लगातार खबरों में देखने को मिलता रहेगा। और बात कर लेते हैं, क्या बोलना चाह रहे थे और? भैया, कोई न्यूज वाला अइसे डाले हे कि सारा गांव सरकारी जमीन होथे, है ना। एक्चुअली ये रहथे कि पहले के जमाने में इंसान कम रहते थे, जानवर ज़्यादा रहते थे, नहीं, जानवर ज़्यादा रहते थे। तो हमारे पूर्वज क्या है कि एक गांव में छोड़ के दूसरा गांव में मत जाए करके वो जमीन छोड़ते थे। तो ये बता, किसी का भी बाप दादा छोड़ेगा वहीं तो जाएगा, हैं? जमीन कहीं भी देगा वहीं तो जाएगा क्या? मैं रहूं या आप रहो, क्योंकि जानवर का जनसंख्या कम हो रहा है, इंसान का जनसंख्या ज़्यादा हो रहा है। तो मैं ये बोल रहा हूँ कि न्यूज़ वाला कोई भी डाला होगा, तो मैं ये बोल रहा हूँ, क्योंकि इंसान बढ़ते जा रहे हैं, तो अपने पूर्वज के जमीन में आएगा, दादा परदादा का। कितने सालों से आप लोग यहाँ बसे हो? हम तो 40-35 साल से हो गए भैया, मेरा 38 साल हो गया, मैं यहीं का हूँ। तो एक सवाल तो ये भी बनता है ना, ठीक है, अगर मान लो ये सरकारी जमीन है भी और होगी तभी इतना प्रोसेस चल रहा है, तो इतने 50 साल, 60 साल से किसी को नजर नहीं पड़ा? वो लोग अंधे थे उस समय। अभी विधायक लोग अंधे थे। विधायक तो तब भी बनते थे, मंत्री तब भी बनते थे, मुख्यमंत्री तब भी बनते थे। बनाएंगे क्यों बोल रहा था, रोड क्यों बनाएंगे बोल रहा था? जब सरकारी तो रोड क्यों बना रहे भैया, ग्रामीण जब नजूल जगह है तो? और प्रधानमंत्री आवास क्यों दे रहा है और बिजली क्यों ला रहा है और वोटिंग का लिस्ट क्यों बनाया नजूल वाले के लिए? हैं? वोट क्यों मांगे अवैध लोगों से? क्यों मांगे? नहीं बनाना था। विधायक आए थे, जो अभी मौजूदा विधायक हैं यहाँ के? हाँ, आए थे, अनूप शर्मा जी आए थे, पहले यहीं से जीत के गए। यहाँ बोले कि मैं बनाया, रोड बना देंगे, वो बना देंगे बोले। क्यों बोला ऐसा? नहीं बोलना था कि मैं नहीं बनाऊंगा, इधर का होटल इतना नहीं है। तभी मुंह पे बोल देना था कि आप लोग अवैध रहते हो। हाँ, उसी समय बोलना था, तो हम लोग घर नहीं बनाते और प्रधानमंत्री आवास नहीं देना था, क्यों दिए?